हेलो संगवारी हो, मोला एक ठन ना दीदी हावय, ओह ना काय कहत रहिसे कि एकदम ना तैं ह देहाती हस अउ ना एकदम देहाती जैसे मतलब एक्टिंग करथस, ऐसे वैसे करके ना मोला कमेंट करे रहिसे। त गोमती दीदी, तोला जय जोहार, जय छत्तीसगढ़। फेर मैं ना देहाती नहीं हूँ, वो काय ना मोर वैसने कंटेंट रथे, तेकरे कारण ना मैं वैसने मतलब सब साड़ी वाड़ी पहिन के वैसने भाखा बोलथों, वैसने बाल वाल ला चुंदी उंदी ला ना सब समेट लेथों। फेर मैं ह ना डबल एमए बीएड एलएलबी हूँ अउ 10 साल ना पार्लर चलाए हों, जांजगीर में जाके पूछ लहा, ठीक है दीदी। त मैं हर ऐसे देहाती नहीं हूँ, अउ मोर घर वाला भी बने अच्छा जॉब में है, वो तो मोर अपन छत्तीसगढ़ से प्यार है, त मैं वैसने मतलब गोठियाथों बतियाथों, मतलब वैसने वेशभूषा कर लेथों। लेवा रुका रुका, मैं पूरा तुहला ना लुक देखाथों, तेकर बाद में ना तू डिसाइड करिहा कि मैं ह देहाती हूँ कि सहराती हूँ, नहीं त एकरे बाद वीडियो बनाए हूँ। जल्दी जल्दी जात हूँ, आज लाइव नहीं करे हूँ। मोर बेटी के ना ए कलर के ना एक ठन लाना है पायजामा, अउ तहाँ ले ए दे आर्टिफिशियल हव, ज्यादा सोना वोना नहीं है त आर्टिफिशियल पहिनथों, त बदल के दे देथे, समझा गोमती दीदी। त एही ला गोमती दीदी मैं बदल के लाहा अपन चूड़ी ला, अउ त एकरे बर ना जल्दी जल्दी जात हूँ, अउ भगवान के ओढ़ना लाना है, अउ का लाना, हाँ, डोरमेट लाना है, अउ तहाँ ले अउ का लाना, कुछु कुछु अइसने सब सामान लाना है। त गोमती बहिनी, नम्रता से तुहला कहत हूँ, मैं ह देहाती नहीं हूँ, मतलब देहाती भी हूँ और मोर संस्कृति या सभ्यता है, जैसना हिसाब से वैसने मतलब पहिने ओढ़े पड़थे। और फिर मैं हर I can talk in English because I am double MA B.Ed LLB and I know how to talk in English. Love you Gomti बहनी, ठीक है, दया मया बनाए रबे, फिर ए ना भ्रम निकाल देबे कि मैं ना देहाती कस दिखथव, ठीक है। ले फिर से देख ले मोला, हाँ देख ले, अइसने जाथव मैं हाँ बाहर मार्केट, और फिर अब तो मया करबे ना, हाँ करबे ना मया, हाँ ले ठीक है, मैं जल्दी जात हूँ, हाँ साइकिल बंद कर लो, तो हर एगो का बाकी ना लेट हो जात हूँ, और मैं है ना 7 बजे तक अपन घर जरूर आना है मोला, मतलब ऐसे टाइप के कति धर दे चाबी, हाँ 7 बजे तक घर जरूर आना है, एकरे बर ना हड़बड़ात हूँ मैं, हाँ चला, चला ठीक है, जय जोहार तुमन ला, जय छत्तीसगढ़ कहत हूँ, है ना। मिलत हूँ मैं ह नेक्स्ट ब्लॉग में तुम्हर संग में। एह का मिनी ब्लॉग टाइप के हो गे। मैं कह गोमती दीदी के ना भ्रम तोड़ना बहुत जरूरी है, काबर ना कोई ला भ्रमित नहीं रखना चाहिए, है ना, सही बात बताना चाहिए। तो फिर भ्रम पता नहीं कैसे आगे गोमती दीदी के। तो गोमती दीदी मोर बहनी, लव you, ठीक है, चल, है ना, मिलिहा तुम्हर करा दूसर ब्लॉग में। जय जोहार गोमती दीदी, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय जोहार टू ऑल, ठीक है, राम राम, बाय बाय।